गे बड़की माय। हाँ बेटा। आ देख लही बड़की माय, पोपीपुर के हितमन समाज मरर मंजन सब तोरा द्वार पर आबि के बैठल छै। और आबि रहल ये। और आबि रहल छै। ए होय, सबके कहि देला ने चरैया में। पूरा चरैया में महाकार ता देलिए ये। कहला ने जे भोज भात हेतै। हाँ, कह देलिए सब कुछ। बड़की माय गे। हाँ बेटा। हाँ, जे जे पूछबो से से जवाब देना चाहिए। बड़की माय। हाँ बेटा। हे गे। हाँ बोलो ने। अच्छा, हाल समाचार ठीक छो ने? हाँ बाबू, हाल समाचार ठीक है बाबू। अब बेटा ठीक छो ने? बेटा के मरर जी हो, संसार जाने छे बेटा कि माता जी के बेटा बन के ली चल गेले बाबू। वह बात तब पूछ रही हो। हे गे। हाँ। केंदली से अलो कि नहीं अलो वह न कहे छियो अलो। जी नहीं बेटा, हमर बेटा नहीं एले बाबू। अब लो। नहीं एले। नहीं एले। सही कहे छे, बात भी सच छे। आ जो एकर बेटा आयती त बुढ़िया कहिए देती। अच्छा बड़की माय गे। हाँ बेटा। अब कोई सामान भेजे छो? बेटा जय बन हमर बेटा गेले ये, नहीं कोई समाचार, नहीं कोई खबर, नहीं कोई चिट्ठी, नहीं पत्र बेटा। कुछ नहीं। कुछ नहीं आवे ये बाबू। आहा, जय। एक बड़की माय तोर बेटा नहीं आई तो। बाबू क्या ही बात बोले छो बेटा? हे देखो ध्यान से सुनी बड़की माय, तोहर बेटा केना कहिए ते? से की भेले मरर जी? अच्छा एक बात का बड़की माय। हाँ बेटा। अच्छा तोरा बेटा के कते दिन भेलो केनली बन गेलै? मरर जी हो। हाँ। हमरा बेटा के बन केनली गेला बेटा बहुत 10-11 बरस भेल हेते बाबू। 10-11 बरस भेलै। हाँ मरर जी। तोरा याद छौ एक बात के? की बेटा? हे के बड़की माय। हाँ बाबू। जय दिल की तोरा बेटा का ये धर्मराज बाबा। हाँ। कंचन कया तोर का कोढ़िया कुष्ठ निर्माण कलकौ रहा। ठीक कह छो बेटा। दुर्बल रहो ना। हाँ बेटा। निर्बल रहो ना। हाँ बाबू। रास्ता पेरा चल भूल नहीं सके रहो। नहीं चल सके रहे बेटा। लहू पीच के पमार चले रहो। बात ठीक कह छो बाबू। वही दिन हमरा दोनों बाप बेटा के बोले ली रहते। आज छो। हाँ मरर जी याद है कि हम तोरा सबके बजा के लावलियो बेहतर बजा पाओ। तो एक बात का हमरा के लिए 12 बरस पर तोरा दुआर पर। हाँ। तू कना कहे छी 10-11 बरस भेलै। मरर जी जय दिन से हमर बेटा बन के ली गेले मरर जी। हे होती नमाजे गिनिए मरार जी। हमें ओकरा नहीं मानबो। बोलल चल। हाँ। बेटा के संसार में 12 बरस नहीं बीतले बेटा। 12 बरस नहीं बीतला। नहीं मरर जी। है ना सुन। हाँ बोला नहीं। जे कहे सो सही बोल, नहीं तो है लाठी देख लही। मरर जी तू की लाठी देखे वो लाठी तो भगवान देखे ले छे बेटा। कि जवान बेटा हमरा घर से बाहर भागे बनकिल्ली चल गेले मरर जी। तो वह तो कहे छियो आप की सही तो बोल न तू। मरर जी तू की कहे ले चाहे छो बेटा? तोरा बेटा के 12 बरस पूर गेलो। हाँ। आज तोरा बेटा के नाम से हित बन समाज कुछ के कुछ सुंदर बना के आयल छो, आय ओकरा मुक्ति दान लिखे छो। नहीं मरर जी, ई बात नहीं बोली हो। हमरा सरनाम हमरा बेटा के केना मुख में आयक देबो बेटा? और सुन ले, 5 सांझ भोज लागतो। मरर जी हो, हमर बेटा धर्मराज बाबा के पंजियार रहिए बाबू। कोनो बाबा के पंजियार रहिए। बुझलो? तोरा बेटा के 12 बरस पूर गेलो, तोहर बेटा मर गेलो। हे हो मरर जी, हमर बेटा धर्म के पंजियार रहिए बाबू। जय दिन में धर्म के परियार बने रहे हमर बेटा, बन से कोली पकड़ के लाभ लकर है मरर जी। हाँ। हे हो मरर जी, हमर बेटा जब धर्म के परियार बने रहे बाबू, आय 12 बरस के बीच में कॉपी पुनंद ग्राम में कोयली नहीं बोले ये बेटा। आय कोली बोले छो। हे हो भोर सुतिए उठी मरार जी, चलिए हो तू बढ़िया बाबुआ। हाँ बोल। चलिए तू बढ़िया मरार जी, कोई बोल हो आसो का होती मेरे का पाए। हेने सुन। हाँ मरर जी। जे तोहर जवान बेटा एक कोई कोई रहो, ओकर त ठिकाने नहीं छो, आ ऊ चिड़िया पंछी के विश्वास करे छे। जे भी गाना बजेबे तो 2 घंटा बाद यहाँ सब बजायब, 2 घंटा बाद ई खत्म हो जेते, अपने सब करैत रहब। अच्छा नहीं लगते ने ऊ बजेबे तो फिर ई नहीं अच्छा लागत, नहीं तो एकरा बंद कह दियो, गाने चलते। हाँ अच्छा बड़की मागे। हाँ बेटा। की कहली कि तोरा द्वार पर कोयली बोललो? हाँ बेटा, 12 बरस के बीच में। अच्छा ध्यान दही, जे कहे छी सुनी। जय बेटा के अपन कोख से जन्म दली, 9 महीना गर्भ में राखली आ 6 दिन सोरी साइज के रहली आ ओकर सारा भरण पोषण कली आ पोस पाल के जवान कली, से बेटा तोहर भेबे न केलो आ आय उ कोयली पे केना तू विश्वास कर रहल ये? मरर जी, कोयली पर एहि लेल विश्वास करे छे बेटा कि हमर बेटा कोयली के भगत हरि नाम सिखल के रहे बाबू। हे गे बड़की माय। हाँ बाबू। कहलकै जो विपत्ति आबैये विपत्ति के बेर में कोई नहीं, आ जो सुख आबैये तो हजार ही आबैये। बात ठीक कहै छो बेटा। बड़की माय, तोहर बेटा मर गेलो, हमरा सब के बात मान ले, जो जिंदा रहतिए त लौट के अतिए न गे। आ सुनी एगो बात बेटा, तोहर की कहलको हम 12 बरस में चल लेबै, कहलको ने? हाँ मरर जी। आज तोरा बेटा के 12 बरस से ज्यादा है भला छो, बेटा के कोनो खोज पुछार कोनो रूप में कहियो नहीं एलो या नहीं तो आ अबो केना करते, जो दुनिया में रहते तब नहीं ते, आ तोहर बेटा त मर गेलो। मरर जी, एहि बात के माने ले हम तैयार नहीं छ बेटा। नहीं मानबी कि तोहर बेटा मर गेलो, एहि बात के हम नहीं मानबा बाबू। सुन बड़की माय, तोरा जो ना है छो, जो तोरा और ककरो से समझ ना है छो, बुझना है छो, तोरा घर में और कोई छो? हाँ मरर जी, हमरा घर में हमरा पुतोह हो ये बेटा। जो जो तोहर पुतोह छेबे केले, जो तोहर दुल्हन छेबे केले, तो दुल्हन के बोला ले, बुझ समझ के हमरा के जल्दी कह और कह दिए कि मरर से अइले ये आ कुश के कुश पुत्र में अग्निदान करते है। मरर जी। हाँ। आइ 12 बरस बीत गेल पोपीपुर नंदग्राम में। हाँ। हमरा पुतोह के नहीं ने देखलो ये। ना तोरा पुतोह के ठीके कहियो नहीं देखलिए। ठीक छै मरर जी, बैसियो, हमरा पुतोह के देखली हो बेटा। ठीक छै, बोला पुतोह के। पुतोह से बात करली हो। ठीक छै, बोला। जाल दिस आबा, जाल दिस आबा। जल्दी से आबा, जल्दी से आबा, जल्दी से आबियो। जल्दी से आना, देर न लगाना। दिलिया खबरिया, दिलिया खबरिया, दिलिया आवाजा, दिलिया आवाजा, दिलिया आजा के दुलही। दिलिया बाजा है बाहुली, जाऊंगा नहीं आना है आही, रामगा नहीं आना है। जल्दी से आना, देर न लगाना। जल्दी से अइहा हे दुलही, राम ने भान से, राम ने भान से, दुलही नहे। बेटी है, हे बेटी, हे बेटी, जादी से अइहा हे बेटी, राम है बान में आहे, राम है बान में आहे, राम है बान से। के छो दुल्हन छो? हाँ माजी। दुल्हन आ जरूरी पड़ गेले ता तोरा दरवाजा पर बजा ले लियो बेटी। दुल्हन हाँ माजी। आ जरूरी पड़ गेले ता तोरा दरवाजा पर बजा ले लियो। अरे पॉपीपुर नंदग्राम के मरण मंजन अपना दरवाजा पहले बेटी कल के गे माता जी तोरा पुतहु के नहीं देखलियो, एक बेर तो अपना पुतहु के बजा के दिखा दे। दुल्हन जा जा तू दरवाजा पर मरण बाबा के प्रणाम चाली हो, मरण बाबा जे कहता से हमरो कही हो। ठीक छे माजी। हेलो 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 आए हेलो। चालिए हो तेरा मोहिया ए एहो भेलिए। एहो जइबै हो। ओ समा बाबा। ओ दुआ हरपा। हेलो हेलो प्रणाम मरर बाबा। खुश रहो दुल्हन। मरर बाबा। हाँ। 12 बरस से कोई कोपी नगरी में न एलहु। हाँ, बात तो सही छे, 12 बरस में कोई नहीं आया। आप कौन गलती कलियई कि हमरा दरवाजा पर हमरा बोलेलु? दुल्हन, यहाँ के दरवाजा पर अलिए अलिए दुल्हन, यहाँ के स्वामी जे 12 बरस कल्ली वनवास गेल रहे, उ लौट के आयल कि नहीं आयल? नहीं मरर बाबा। ओ लौट के नहीं आयल? नहीं। आहा दुल्हन, अच्छा ये कहू दुल्हन, कितना दिन भेल यहाँ के स्वामी के कल्ली वनवास में? स्वामी के बोन कल्ली जाना 12 बरस में 10 रोज कमी है। 10 रोज कमे ये? हाँ मरर बाबा। ए तू उठवा कि ना सुना छ की कहै छै? 12 बरस में 10 रोज कमे छै, ई केना जोड़े छै? हमरा आर के लिए ये 12 बरस पर यहाँ के दरवाजा पर यहाँ खाना जोड़े छै कि 12 बरस में 10 रोज कमे छै? बात की छियो मरर बाबा, बड़ा जोर जबरदस्ती कर रहल छी। हे दुल्हन, देख लियो यहाँ के दरवाजा पर हितवन समाज मरर मंजन सब आपके द्वार पर बैठल छी। आ यहाँ के स्वामी के 12 बरस बीत गए, आ उ 12 बरस पुरले मरले कि बचले एकर कोनो ठिकाना नहीं छै। आ यहाँ के स्वामी के नाम से कुछ के कुछ सुतर बना के सब समाज आबि के बैठल छै। अग्निदान बुझै छियै? नहीं मरर बाबा। अग्निदान नहीं बुझै छियै? नहीं। अच्छा, पिंड जे टूटे छै ओ जानै छियै? हाँ मरर बाबा। हाँ, तब तो बहुत अच्छा वाली बात छै। आ वहाँ सोच लियो, आ यहाँ के स्वामी के ई कुछ के कुछ सुंदर बना के जे एलै हितवन समाज, हाँ एकरा सबको ला जेतै गंगा जी के घाट पर और यह के हाथ से मुक्ति दान लिखे छै। ई रंगीन साड़ी जे पहिनने छियै एकरा खोल के सफेद साड़ी पहिनाइ, आ ई शीत के सिंदूर जे या एकरा धो दे। हाँ मरर बाबा। अगर न मानबे हाथ में ई लाही चूड़ी जे या आय पोपीपुर नगर के आय my जतना छे सब जोर जबरदस्ती करके हाथ के चूड़ी फोड़ दे और यहाँ का विधवा बना दे। आगे माँ आइयो।